ना सकेत लहंगा तोरा में कैसे आटेला कि अपने से पहिरेलू कि हर जही नवा पहिरावेला आ इहे बात है दिमाग में नया वेला। लेकिन कहे बा देखी औरत के भाव बा पति परदेश बने आप फोन लगैली कहली कि देखी जब रउना आई तो हमरा खतरा एगो साड़ी ले ले आई। कैसे कहत ताड़ी कौना देश दुबई नहीं खन ना नहीं विदेश में वाला चिमनी भी ईटा पाथा ताड़े कि आवतर कई के नौकरिया आजा के कीनी हाथ बजरिया कुसुमर। ए भैया तने उन्हें इधर हटी है भैया बिया हो गया ये बतिए बिया हो गया तो सुधर गया था इन्हों के मेहरारू कही कि हमार भातार तो ऑपरेटर हो दिन भर उंगली करेला तब तो सही ना होला माने मिक्सर मशीन में जैसे मिक्सर मशीन में घुमावे जाला तो तू वो में सही से बांध दो का तो भैया हिले हिले चूट अब सीटी जब में मार दे तो हम कहीं क्या सीटी बांधो जल्दी ए वो बांध भाई। हाँ मंत्र मार दो मंत्र माने हम ना कहीं क्या आवाज खोल दो भैया बड़ा अच्छा बजावत है बड़ा सुंदर साउंड बा लेकिन बांध दो रस्सा से रस्सा मंगा दी। अच्छा ठीक बा। हाँ आवतार कई के नौकरिया आजा के कीनी हाथ बजरिया कुसुमर सड़िया राजा जी ब्लाउज गोटरिया राजा जी। लेकिन कहे के बा तनी हाथ उठा के ताली बजा दीजिए आप सब। हाँ भाई भैया आवतार कई के नौकरिया आजा के कीनी हाथ बजरिया कुसुमर सड़िया राजा जी ब्लाउज गोटरिया सड़िया राजा जी ब्लाउज गोटरिया राजा जी। का हो भैया कैसा जमर है माहौल बना था नहीं तले में चुई हो जाता क्या कुल हो जाता है। लेकिन देखी एगो बिहार में जब हमने के प्रोग्राम करे जाए ले जा पाटले पर बनी जा। हाँ तो बिहार के नियम तो उल्टा बा थोड़ा सा बिहार में जितना बुढ़ऊ रहे लो उल्टा के उल्टा जो 50 पार बढ़ लो उस सब के आगे बैठला बुढ़वा लोग आगे बैठल लो।